सिंध जे ॿिनि सूबाई तकनि ते नंढी चूंड अॼु थी रही आहे। सिक्योरिटी जे सख़्त इंतज़ामनि हेठि पोलिंग जो अमल जारी आहे। पीपीएमपीए जाम मदद अली जे लाड़ाणे बाद जाम नवाज़ अली जे ख़ाली थियल सीट PS 43 ते नंढी चूंड थी रही आहे। PS 43 ते ज़मनी चूंड में 7 उम्मीदवार हिस्सो वठी रहिया आहिनि, जॾहिं त असल मुक़ाबलो PP जे जाम शब्बीर अली ऐं PTI जे मुश्ताक चूणे जो विच में आहे। तक में वॾो वोट बैंक रखंदड़ GDA तरफ़ां जाम ख़ानदान जी अपील बाद पंहिंजो को बि उम्मीदवार न बीहारियो वियो आहे, जॾहिं त GDA क़यादत पारां कारकुननि खे PTI उम्मीदवार मुश्ताक चूणेजो खे वोट ॾियण जी हिदायत कई वई आहे। ॿिए तरफ़ मलीर में PPMPA मुर्तज़ा बलोच जे लाड़ाणे बाद ख़ाली थियल PS 88 ते नंढी चूंड लाइ पिण अॼु पोलिंग जो अमल जारी आहे। PP तरफ़ां मुर्तज़ा बलोच जे पुट यूसुफ मुर्तज़ा बलोच खे टिकट ॾिनी वई आहे। तक ते कुल 20 उम्मीदवार मैदान ते लथल आहिनि, जॾहिं त असल मुक़ाबलो PP जे यूसुफ मुर्तज़ा बलोच ऐं PTI जे चानशी चूणे जे विच में आहे।